स्टूडेंट्स अस्सलाम वालेकुम। हाणे डिस्कस कयूं था पाली एक्सक्लूजन प्रिंसिपल। तो इंतहाई सिंपल आहे। In an atom, no two electrons can have same set of four quantum numbers. Four quantum numbers is called as Pauli exclusion principle. Pauli exclusion principle जे मुताबिक एक एटम के अंदर किन विभिन्न इलेक्ट्रॉनन के 4 क्वांटम नंबर मतलब 4 क्वांटम नंबर सेम नथा थी सघन। मैक्सिमम वध में वध 3 क्वांटम नंबर सेम थी सघन था, पर 4 जो 4 किन विभिन्न डिफरेंट इलेक्ट्रॉन्स जा 4 क्वांटम नंबर सेम कदे न थी था। इन के असां चऊं था जो पाली एक्सक्लूजन प्रिंसिपल आहे। हिन में अक्सर करे डेफिनेशन ईंदी आहे, तेरे करे डेफिनेशन आपके याद करनी होंदी। मैं दोबारा रिपीट कयां तो इन एन एटम एक एटम के अंदर no two electrons can have same set of 4 quantum numbers. बिन इलेक्ट्रॉन जा 4 क्वांटम नंबर सेम कदे में न थींदा। इन के असां चऊं था त इहो पाली एक्सक्लूजन प्रिंसिपल आहे। पाली एक्सक्लूजन प्रिंसिपल जो असल जो मकसद आ वो इहो आहे त पाली चयो त हिक ऑर्बिटल जे अंदर 2 इलेक्ट्रॉन रही सघन था, पर तॾहिं ई रही सघंदा जॾहिं उन्हनि जी जेका स्पिन आहे उहा डिफरेंट हुजे। अगर हिकिड़ो इलेक्ट्रॉन क्लॉकवाइज आहे त ॿियो इलेक्ट्रॉन एंटी क्लॉकवाइज हुजे। इन सूरत में ई 2 इलेक्ट्रॉन साॻे ऑर्बिटल में रही सघंदा, अदरवाइज रही न सघंदा। जेकॾहिं असां स्पिन चेंज था कयूं त पोइ इन्हनि जो कॾहिं बि 4 क्वांटम नंबर सेम इन्हनि जा कॾहिं बि न थींदा। पाली जो जेको अव्हांखे यादि करिणो आहे, इन खां अलावा एडवांटेज कहिड़ो आहे उहो इहो आहे त 2 इलेक्ट्रॉन सेम ऑर्बिटल में तॾहिं रही सघंदा जॾहिं उन्हनि जी स्पिन डिफरेंट हुजे। अगर हिकिड़ो क्लॉकवाइज आहे त ॿियो एंटी क्लॉकवाइज हुजे। हिन में ॿियो कुझु न आहे, अव्हांखे हिन जी डेफिनेशन यादि करणी आहे। थैंक यू।